तो कहावत है कि जोर बाटल काम दे है लेकिन मन बाटल काम नहीं दे है। देखो हमारे गांव के अखी बिंदेश्वरी प्रसाद जी कैसे जोर बाट के रख दिल ताकि काम करे। अब तू सब देख लो कैसे बटा है जोर, जो बांधे वाला रो ना बोझा ओझा ओकरा। देखो देखो देखो, याद करो किसानी वाला ये के कैलो आ कभी कैलो कि नहीं कैलो, ये सब काम जोर बांटे वाला। अभी सीख रहे हैं इसको, नहीं होता है ठीक। हाँ ठीक, फर्स्ट क्लास हो रहा है तो बहुत अच्छा। कहाँ देखते हैं इससे सब मोटा पाता देखो। हाँ हाँ, रूखा बजा रहा है। चलो जैसा है। कोची बांधबो एकरा से बाट के। अरे करेला रोपे हैं यार। अरे अच्छा करेला, चलिए टहलान करेला वाला खने। अरे सब सब्जी हम 1213 मजा 1400 बाद लगाए हैं। लगाए कहाँ? घर के टमाटर बगल है, बीट है, प्याज है, लहसुन है, मरचा बहुत है, चीज लगाई लिया है, नेनुआ है, अरे तो भिंडी फिर है, तो शरीर काम करेगा बढ़िया शलगम से। है। देख लो बिंदा भैया के कैसे जोर उर बाट लेलखुआ। अब जीतू ऐसा हम सब के कुछ हिस्सा मिलबे करते एकरा में। हाँ हाँ चलिए। अच्छा ये जोर बांटे वाला काम के कैलो है बताओ तो जरी। हमरा लगो तू कैलो तो तोर बाबूजी कैलखो तो तोर दादा कैलखो, कोई तो कोई करबे कैलखो। तो अगर किसान परिवार से खो जुड़ल तो बताओ तो तू काम ही कैला कि नहीं कैला कभी, और नहीं कैला तो एक बार करके देखो कितना मेहनत है।